बोललकै। हरान करे छै रौदी में। जखन नौकरो के जे काम छै वएह ने करबै। तब घेर चल अब। चला घूमे। कोने कोने चल। ए, नहीं तू मिल छर पी लेबे। तब की? चल। पकड़। ज्योति से ज्योति जगाते चल। जय बाबा गुरु गोरखनाथ की जय हो। की हलो गे बप्पा के बहू, तोरा सुझे पक्के नहीं छौ की? अलाव निरंजन। मैंने तोरा यहाँ किम को रोटी बेगल छांग, मोतिया बिन बेगल छांग, दिन आ बेगल खुजली बेगल छांग। आज चलते मुसाफिर के टांग पर घिची लो। अरे तहरा देखे के चाहिए। हम्मे देखबै हे आगे कन्या की होला या कुत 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 कुत। भाई का होता है बुझाते नहीं के बाबा। ए हो कुत्तो रखे छौ। एक बार यहाँ उठाल के जो तकलीफ दे जरा। तकली देलिए के? तब तो राजा साहब पकड़िए कुतवा लगा दी देलके। हम कुतवा अरे मैं उठान रे। हलिया। उठान। हले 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 हले। या या दादा चल जा। पकड़बे तो हमरा बहुत के। ए तेरा मुंह देख ले ना। ए मारबो लोल पर चढ़ जेबे। लोल पर बोल। बोल बोल एकरा मौसियो नहीं बनबो समझे। देख मलकै नहीं सपना सही भए गेलो। ये तना की रे? बोले ने सकै रे। हाँ रे। ए हे बा, कहाँ घर छौ? ए बाबू। बाबू तबे तो हमरो बेटा भए गेलै। रे प्यार से बच्चा के बाबू कहलो जाय बड़ा छै। महामूर्ख से हमरा के ए पता पड़। प्यार से कहलो। हाँ बबुआ। बोलो बेटा। ये करिया तो सुधरबा नहीं की? जखन बोललकै तऽ मुँह से निकलि गेलै बा, गलती हो गेलै, गलती। दुनियादारी तहरा के मालूम नहीं खितनी। हाँ बाबा प्रणाम कर, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। आनंद रहो। यहाँ छै रे। हाँ बाबा। खुश रहो बेटा। तेरा बहन के सामने पकड़बे, हाथ छै नीचा है या ऊपर? तोरा हम कर लगे तो के देखबा। देंगे। चल। अच्छा तोरा घर कहाँ छौ बा? घर कहाँ छौ? हाँ। बाबा की जोगी फकीर के हाँ। कहीं घर द्वार ना होला। तोरा घर नहीं छौ? नहीं के हम बिना घर है छो? आश्रम बा। आश्रम के कुटी बा। हे गे कछे। की कहै छै? की कलके? आश्रम छै कुटी। कलके बस आब अभी कुटी दियो हमरा। हाय देखा ए, एकदम। ओकर जे करे। हे रे अरे ऊ ने कहलके। तब? कहलके आश्रम छै कुटी छै। आश्रम कुटी के राखे छै? उधर रहै छै भाई हरी से मने बने लड़े झोपड़ी रे। अरे सुनो। हाँ की? तुम लोग को मालूम नहीं है। ना। जहाँ बाबा रहे ले हाँ। आश्रम कहल जाला। ओ बाबा। हाँ। ऐसा के बाबा कुटी है। हाँ, हाँ। तो कछुआ बस आब जाओ कुटी दियो। हे रे एक बात कहे छै। मंत्री हे रे। हाँ, की के? कुछ बाबा आइलो छै पुजन हाथ देखै छै। ए बाबा हाथो कर देखै छो। अरे भाग्य रेखा देखते हैं बबुआ। आरो कुछो? राशि फल देखते हैं बबुआ। ओ राशि फल गे सुगो। रे मंत्री। एक काम करो बबुआ। हैं? तो हमरो राशि देखिला एकरो फल देखिला। हे रे कोरिया हमरो कोन फल देखिलते? देखे दू बात बाबा बोललकै राशि आरो फल। तो हमरा मना बोले हमरा राशि देखा लेबे तो फल देखा ले। की कोई बोलते? फटा गेलो ओकर छौ। हाँ। देखो ने। सुनो। की? राशि फल या भाग फल एक ही कहल जाला ए बाबू। राशि फल भाग फल एक के होले? हाँ। गे सुगो से ये बात छौ। तब की? ओ तब दोनों तो ही देखा ले। दोनों देखेबा? दो बात हम तो हमरा देखबा हमरे। बाबा। इनका के तनियो शिक्षा नहीं है। हाँ, शिक्षा। समझावल करो इनके। हमें पढ़ ले नहीं हन बा। हमें जखनी होशियार ले तखनी गना निकले जाना छौ कौन? कौन? हैं? कौन? ए, सब भाई बच्चा घर याद छन रे। जकरा नहीं तो याद मारबो इत बड़ा पागल के फेर में पड़ गई दादा। हमरा खाली यह याद छै, पढ़ाई लिखाई के माध्यम में कोई चीज याद नहीं। ऐसा शराब देहब नु। शराब? अरे साबुन देबो नहेबो करबे कपड़ो खिंचबे। अरे बाबा वो बात नहीं है, शराब दे देंगे हाँ तो बहुत दिक्कत हो जाएगा। एक शराब की करबे? शराब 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 ओ शराब सोरा का फोर शराब तो कौन शराब देबो? तुनाव देता। हमरा के देते, हम कौन चीज करना छी? तुनाव साहब वक देता। मेरे को तो तो नहीं मन भाई ने के तो लरे फर जाइए ले। ये मेला में कत्ते पर मना घोलटा पटा लेबरा पता नहीं छौ। तो घंटे लगे। ए तो लरिया देख। हे रे तू पहलवान वाला बात बोले छियो। पहलवान हम देखिए का हमरा देखिए हारी गेले पहलवान। हमरा फरिया देख बापक बहु। वीर भाई की रा? हैं? वीर भाई। तो लरिया देख बापक बहु। हम खाली फरो एनो एनो करे छे। हैं? ए हिम दम ना देवाली में धक्का। तो पहले एक देख। हाँ देखे मैं। तब तो कुछ कही है। देखो। अलाउद रंजन। हाँ देखो हाँ। खाली हाथे ना दिखल जाला। खाली हाथ ने एक मुट्ठी दे दबा बुनिया। तो ना। अरे दक्षिणा चाहिए। ओ माल ना। ए दो माल कुछ। पहले अपना पैकेट चेक कर। दहीन तो हाँ तो बाकी। साला पैसा कहीं चलो ले। ओ बाबा। हे भाई लो एक टकिया। पैसा लगे छे हमरो पैकेट मारो ले की बा? ये काम करो अगर तोरा विश्वास नहीं छे तो हाथ घुसा के लेला। ए बाबा के वो धर्म नहीं खे। हटबे के नहीं पीछे हटो। हे रे कैसे कि बिना पैसा के मरद कैसा? हां तो मरद एकर मतलब नहीं छे। पैसा छे, पैसा लगे छे गरम जगह पकड़ी ले छे, उठे न छे। हां जे बोले छे बात पहले मुठिया बाबरा बाद। हे हां मारबो लोल पर चढ़ जेबा। अलाउद निरंजन जय बा गुरु गोरखनाथ की जय हो। ए बबुआ लेट होता जा के ए उड़ा से पैसा कत हो। ए तो काली माछ कम नहीं छे। के लो? तोरा पर सिक्का बरसे छे, हम एक रहे की विचार करे। अलावा देखो। जय हो बा गुरु गोरखनाथ। पैसा लन। देखो पैसा के भंडार लग ले बा तोरा। बंगलो अइले लेकिन अइले। देर अइले लेकिन दुरुस्त अइले हला। जय हो बा गुरु गोरखनाथ की जय। देखो देखो एकरा ई सुखले जाय छै। हे रे अपन अपने बटले जाय छै। सुखले जाय छै तैयो तोरा दो फटासी। फटासी। तब की? अच्छा पहले हाथ देखाल ले तब तोरा। बायां हाथ दिखा। हां ठीक। बायां के बाबा। अलाख निरंजन जय बा गुरु गोरखनाथ। ए बबुआ अरे इनकर जो है हाँ भाग्य रेखा ठीक छो, मस्तिष्क की रेखा ठीक छो, विद्या रेखा ठीक छो, लेकिन हाँ हृदय लेकिन भंडार चौंडानु भंडार रेखा बिल्कुल खुला। ए की के छो भंडार तोरा खुलले छो की के? कौन रे? सब केला मके तो तो झाप न गए। की दम के रे? के तोरा भंडार खुलले छो, वह भंडार तक हुंडा जत्ते झटकाए ते सब मके दी। जानै छै भंडार के रखे छै। केकरा के जे तिरपाल तिरपाल वरी ले। बक तिरपाल वरी ले छै। जब जानै नहीं छै कथि फरफर करे छै। ए सुनो सुन। अच्छा बाबा भंडार के रखे छै? अरे तुमको मालूम नहीं है, ये समझ गई इनका हृदय जो है बिल्कुल खुला है, दिलदार व्यक्ति है। हम तो कहीं पीछे में छो। खुला जी। वह वह बाबा हृदय। अरे दान करने में आगे है। वो तो आगू छेबे करे। हाँ। हमारा चे पाछू में आरे चे आगू में। इसका मतलब है इनका जो है भंडार रेखा बिल्कुल खुला है। कोई भी साधु महात्मा आएंगे तो खाली नहीं जाने देंगे। अच्छा बाबा तो यहाँ कथी लो दरवाजा पर? अलख निरंजन जय बा गुरु गोरखनाथ। ये बबुआ हरदम का चालक ने जे डबल लादत बंजार बुढ़ारी गंजर। पर या कौन चलो छ? देखला ना बाबा बोले छे की? हम ओकरा द्वारा दे छिए। एक बात जानै छ ना हमरा मन केना करे। अरे तोरा बहिन के मनम की भाग लागे? केना करे छै ना? केना करे छो? बियाह करबे की गे? रखना। बोले काली मां की जय। काली मां कथि तो कर जाय छै? आगू में तब के काली बाप छै। चल काली माई छै। अच्छा तोरा मनम की दिक्कत छै? उल्टी करबा? ना। मन घुर्रा छौ? ना। चक्कर आबै छौ? ना। पैखाना जेबा? ना। कि पैखाना कर ले मंगाई दियो? बक। कच्चा साहब न खल के पूरी सब्जी पोला तरकारी आऊ। अरे यम यम कुछ कर जाए। तू मिला खेल के भीतर गेले वह होले यौ। अब तो गलो करे छो। तो नहीं खेलै की? ना हम नहीं खेलिए। ते जानै छै मन केना करे छै? केना करे छै बोल ना। बतैया। बता। बता दिया। नहीं बतेबे। चल रे। कल है खत्म ने। एकर है के छे छी ओसरा पर मान दोसरा। टेंगे टेंगे। का करिया जब हम दादी पागल गो तो कने पीछा मैना। ए बबुआ का है बेटा? तारा द्वार पर जोगी बाबा के अपमान हो रहल बा। ना अपमान ना तोरा इज्जत करे तोरा कुछो कहलिए बा। नहीं। अच्छा की करे? अच्छा जा रही हम एकरा लगा। हां। तो कने पीछा मैना? तो हमें पाछो में रे बाबा को तो हमरो नंबर लगते। अच्छा नंबर लगते। बिना नंबर है कि लाज होय छे? क्यों निरंजन है बबुआ लेट होता? कथी रे लो छे बबुआ? अरे नगरे नगर घरे घर हमनी के हां भिक्षा लेवे के बाद कंद मूलदान चाहिए मुद्री चाहिए बाबू। अरे मंत्री की एक बात जानै छे की? हमरा लागे छै बाबा कहीं देखला छी। कहाँ गे? कहाँ मां? हां कहाँ में? मलकनी लगाऊं। पगले है की गे? पगले लग छै तहु देखन तोरो लगतो ने। यानी कि कोई लागे छो रिश्ता में? हां रे। केच के गे? हमरा लागे छौ की की गाय करो की? ना हमरा लागे छौ कि मलकनी के ई जे छन बाबा। हां। मलकनी के उ हस्बैंड छको। यानी कि पतिदेव। हां रे। साहब बहू। हां। ए बाबा का है ए बबुआ? अब कूद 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 कूद। लेकिन अब आगू आब। देखा छे कब ना? देखा। देखा द कितना ही बेशरम है। की छे कि ना? हां उ घरवा के दाग छेबे करे। नहीं छे। पक्का बता जे कुदलो रे। हां बतो जे कुदाय रे। हां। के रे तो के लागलो के? हमरा जीजे जी लगते रहा। तोरा जीजा जी। हाँ? तो हमरा के लगले भतीजा जी। तोरिया जब हमरा जीजा जी लगते तोरो जीजा जी लगतो की? यानी कि पना। तब के? ए पना। ए गुरु गोरखनाथ की जय। अरे मां इतिहास पर तोड़ दिए जोगी बाबा के। ए हे ना बा ना लागे छे तोरा के। हम्मे के छे जेकरो जीजा से ले जा छरपी गोदी एले देख चुम्मा चतिन लेबो। देख तो हम चीज ल। ए बबुआ। हां। जोगी बाबा केहू की जीजा ना होला, केहू की पति ना होला। ए गई कोई नहीं के। तो जीजा जी तो नहीं छको। नहीं नहीं। आगे पकड़ा गेले बोली चाली से पकड़ा गेले। तब की झूठ बोले छे? अच्छा हिन्ने सुना। अरे साधु महात्मा कबो झूठ ना बोले ले बाबू। तोरा के बात बोले कल का किया जोगी फकीर बन गेलो बाप? हाय देखो जीजा जीजा जी कैसा बन गेलो? हैं? जीजा मत कह। तब मारब सोटन। ए मारबो है ना मारबो। बैग लेना है हमरा चाहिए। हो गेला। तब की बाबा नहीं छको के बात बोली? माया बात कल का केहू ना कुछ कहले समय के दोष बाए बाबू। जोगी फकीर तो कैसे बन गेलो बा? हमनी के तकदीर में यही जोगी बैराग बने के रहले। जोगी बैराग बन के घरे घर हमनी के भिक्षा मांगत। यहाँ आइलास के दिन भगलो? कखनी एलो? रात में 7 दिन 7 रात बीत गईले। केहू के पता न रहले। कब से भजन गावत रहनी। ए सुगो चल जल्दी मरकनी खबर देबे मामा भूखा गेल छै जीजा जी। है। जीजाजी। अटर पटर मत बोलियो फिर। मेहमान जीजाजी। नहीं नहीं ना बाबा जा कहिया जोगी बाबा आयल बा अपन मालकिन से। जोगी बाबा। हाँ। ठीक है तो बैठो हमें बोला छे तुरंत। लाख निरंजन जय बा गुरु गोरखनाथ की जय। ए सुबह मलकन कहल है मलकन अचार बकन पूरी पकन। ओ my God, ये पूरी पकन क्या है रे? My God कहले की हो गेलै? लंदन में पढ़ल की गे? हे रे मलकन नहीं बोला। ए अब है मलकन तबन के चेहरा में कुतिया घोलती जाए। ए मलकन अरे पैंट पहनो पहले अच्छे से। या समझा दो मलकन, हमरा पूरा झरदम खोलते रहे छौ। मिस्टर वाला की करबो? हाँ, प्रणाम। खुशी रहो। प्रणाम मलकन। खुशी। ए गे चुम्मा के लेल। अच्छा ये बताओ। हाँ। कि हमारी सपना सही हुई है झूठ? हाँ मलकन, दरवाजा गल जा ठीक के तोरो सपना बिल्कुल सही निकलना। क्या मेरी सपने सही थे? तोरो सपना मलकन हो हो करे छौ। ए। हाँ मलकन हो हो करे छौ। यानी कि दरवाजा पर सही में जोगी बाबा आइलो छे। देखा? हाँ देखा। सपना सच देखी हूँ। आरो दोसरो कोई नाच के मलकन तोरा पति दे। ए रंगखोर। सुनाओ। की बोलो? मेरी पतिदेव जोगी बैराग नहीं है। देखो मलकन सब दिन हो तो न एक समान, ये तो जवान छो कि तेरा गो पीन हो नथिया गोल चक्का पिनी ले लो आ ले लो पुदीना। देखबा तोरा मुँहे भांगी देबो, सुनलै नी? अच्छा ठीक है चलो देखती हूँ चल के मैं। तब की चलो चलो। हार चल बे सिंह दान रे बजबे देखलो मलकन ये विसिल क्यों मार रहे हो? हुसिल मार लिए बच्चा सब हल्ला कोई नहीं करवा को मिल में जाके बैठी जबे। कहाँ है? हे गे बाबा कहीं भाग गेलो की? भागले न हम वहाँ छे पाछू में। कन्ने? ए देखो मलकन एगो बच्चू खटिया पर ले लेलो छे घरे घर के छे गे किन भैंस किन के खिले तो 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 काटो भक्तो करो करे छे। अलख निरंजन जय बाबा गुरु गोरखनाथ की जय हो, दरबार की जय हो। भिक्षान दी भिक्षान दी ए दैया भिक्षान दी। कछे पीछे हम दो नीचाम के लेवा पीछे। अरे कान में कुछ है तुमको क्या? कौन छे कौन कछे पीछे हम दो पीछे हम दो हमें कछे खदम चलो। भिक्षा भिक्षा चाहिए, कंद दान चाहिए दैया, तोहरे हाथे लिखता। अरे ये भिक्षा मांग रहे हैं। देखो सकल कंटा मिलाबो मलकन भिक्षा तो देबे करबो। तोरे रंग मुंह है, तोरे रंग आँख है, तोरे रंग ठोर है, तोरे रंग मोछ। ए न मोछ नहीं, तोरा मुँह ओकरा छे, तोरा नहीं छौ बोकी सब। ठीक है, अब तुम दोनों इस जगह से चले जाओ। मंत्री हाँ बुझलै नी की क्या कुछ यहाँ हमरा तोरा कोई काम छै गे? चल ठीके छै मलकन जाय। लेट होता, जल्दी हमरा की गुदरी चाहिए। जय बाबा गुरु गोरखनाथ। प्रणाम बाबा। आयुष्मान भवा। कहिए। सदा सुखी रह। कहिए मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ? ए दैया। हाँ बाबा। जब भगवान की कृपा होला, असीम कृपा होला, तो साधु महात्मा जोगी बैराग दरबार में आवेले। तार भाग्य बड़ा चकाचक बा। जल्दी ले आओ कंद मूलदान, जाए के बाद दोसर दुआरी। ठीक है बाबा, मैं अपनी महल से आपके लिए कंदमूल दाल लेकर आती हूँ। हाँ, तब तक मेरे दरवाजे पर जो आए हैं तो कुछ अच्छी सी भजन गाइए, मैं तब तक आपको कंदमूल दाल लेकर आती हूँ। हाँ ठीक। समय के समय ऐसा चीज है कि समय इंसान के हेमान बना दी है। समय के न छोड़ बाबा आपके मैं कंदमूल दान लेकर आई हूँ। खुशी खुशी से जोगी बाबा के अपन हाथे दान कर दैया। सबसे पहले मैं आपको से कुछ पूछना चाहती हूँ। का पूछे के बाद पूछो। आहो कहाँ तोर घरवा हो बाबा हो, आहो किया तर दुनिया हो लागे हो, किया ए भैया। हाँ बाबा। गोरखपुर नगरी हमनी के घर पड़ला। आ विमल बैराग नाम है। जय बा गुरु गोरखनाथ। ठीक है बाबा, मुझे तो अफसोस इस बात की थी कि आप इस उम्र में जोगी बैराग हो चुके हैं। क्या आपकी माँ ने कोई बात कहे? क्या आपकी पत्नी ने आपसे झगड़ा किए जो आप इस उम्र में जोगी बैराग बन गई हैं बाबा? का करबा, ब्रह्मा जी छठी रात में हमने के तकदीर में यह लिखले रहले, जोगी बैराग बने के रहले। बड़ा मन लगा था भगवान के भजन गावे में। दैया का करबा, नसीब के खेला बा। आप कनमुल दान ले लीजिए। आता दिया बाता दिया ए दैया काहे के हाथ रोक लिहल, दाने के हाथ कबो रुकेला ना। एकर मतलब बा तारा दिल में कोनो खोट बा का? नहीं दान बाबा। दक्षिणा देवे के विचार नहीं खे बाबा, जब मैं आपको कनमुल दान दे रही थी तो न जाने क्यों मुझे मेरे पति का ख्याल आ गया और आपको दान देने से मेरी हाथ पीछे आ गई। देखो साधु महात्मा लोग दरबार से चल जाई तो बारात पहर के दोष लिखी हो जाई। एक खातिर देखो शंका के कहीं इलाज नहीं की। बाबा मेरी गलती माफ हो और आप कनमुल दान ले लीजिए। जल्दी करो। आहो ये बामलिया।